खबर छत्तीसा म आगू बाढ़बो अउ ए बेरा के बड़े खबर आवत हे रायगढ़ जिला ले। रायगढ़ म न्यूज़ 36 खबर के असर हुए हे। आप मन ल बता देन कि पाछू दिन ही न्यूज़ 36 प्रमुखता ले ये खबर ल दिखाए रहिस हे कि रायगढ़ के बरमकेला म दूध उत्पादक मन बहुत ज्यादा परेशान हे। कंटेनमेंट जोन घोषित होए के बाद दूध उत्पादक मन के परेशानी बढ़ गे रहिस हे। उंखर दूध के जो बिक्री हे वो हो नहीं पात रहिस हे। दूध व्यवसायी मन, दूध उत्पादक मन बहुत ज्यादा परेशान रहिस हे, काबर कि कोरोना केस मिले के बाद रायगढ़ के बरमकेला म प्रशासन ह सील कर दिए रहिस हे ओला, जेकर चलत व्यवसायी मन, उत्पादक मन अपन दूध के बिक्री नहीं कर पावत रहिस और जेला लेके खासा आक्रोश भी देखे गइस हे लोगन म, काबर कि कोरोना मरीज मन के ठीक होए के बाद भी उहाँ के व्यवस्था हा, उहाँ के जो स्थिति हे, वो जस के तस रहिस हे अउ उत्पादक मन ला बहुत ज्यादा परेशानी होत रहिस, जेकर चलत पाछू दिन ही उमन अपन आक्रोश व्यक्त करत हुए तरिया म जाके जम्मो दूध ला बहा दिए रहिस हे। अब ये जो खबर हे, ओखर असर हुए हे। रायगढ़ जिला प्रशासन ह संज्ञान म अपन लिए हे अउ एखर बाद खुद पहल करत हुए रास्ता निकाले हे। तो अब रायगढ़ के दुग्ध उत्पादक मन ला आंशिक छूट मिल पाही। एकर परेशानी ला देखत हुए, एकर नाराजगी ला देखत हुए जिला प्रशासन रायगढ़ ह ये पहल करे हे अउ बीच के रास्ता निकाले हे। छूट दिए गए हे, आंशिक छूट। तो कलेक्टर द्वारा आदेश जारी करे गए हे। तो पाछू दिन न्यूज़ 36 ह प्रमुखता ले ये खबर ला दिखाए रहिस हे कि कैसे रायगढ़ के बरमकेला म लोगन बहुत परेशान रहिस हे, दुग्ध उत्पादक मन बहुत ज्यादा मुसीबत म रहिन हे। निराशा अतका बढ़ गे रहिस हे कि तरिया म जाके जम्मो दूध ला ओमन बहात रहिन। खबर ला प्रमुखता ले दिखाए के बाद रायगढ़ जिला प्रशासन ह एमा संज्ञान लिए हे, आंशिक छूट दुग्ध उत्पादक मन ला दिए गए हे। ज्यादा जानकारी के संग हमर संग जुड़त हे रायगढ़ के बरमकेला ले हमर डिजिटल रिपोर्टर मोहन नायक। मोहन जी, न्यूज़ 36 ह प्रमुखता ले ये खबर ला दिखाए रहिस हे, जिला प्रशासन हा का बीच के रास्ता निकाले हे कि अब एमन ला कुछ राहत मिल पावय? प्रकाश जी, मैं बताना चाहूँ कि रायगढ़ जिला के बरमकेला विकासखंड के अंतर्गत गोबरसिंघा में वो पॉजिटिव केस मिले रहिस, जेकर कारण से ये गांव ला पूरी तरह से सील कर दिए गए रहिस। सील करे के कारण से आवागमन पूरी तरह से बंद रहिस, जेन में कि दूध उत्पादक किसान मन ला अपन देवभोग जो दूध भेजे, ओकर भी आवागमन पूरी तरह से बंद रहिस। और गोबरसिंघा के लगभग 500 किसान जोन उत्पादक मन ला ओमन के दूध बिक्री नहीं हो पात रहिस। तो ये खबर ला हमन दिखाए रहेन प्राथमिकता के साथ, एकर से कलेक्टर ह संज्ञान में लेते हुए आज एक आंशिक संशोधन आदेश जारी करे हे, जेकर से जो आवश्यक सेवा वाला गाड़ी शासन के अनुमति से आ सकत हे। बाकी जो भी व्यवस्था यथावत रही और कड़ाई जारी, लेकिन एकर से दूध उत्पादक किसान मन बर एक रास्ता खुल गए हे और यह किसान मन में खुशी के लहर हे और एकर बर न्यूज़ 36 ला ओमन बहुत बहुत बधाई दिन हे। जी, आप मन के कोनो किसान कना बात होइस होही, अब ये जो फैसला आ चुके हे, अब उखरो तक ये बात ह पहुंच चुके होही कि न्यूज़ 36 के खबर के असर हुए हे अउ ओमा छूट मिले हे, का कुछ कहना हे उनकर आखिर? अभी ये तुरंत जिला प्रशासन के निर्देश जारी होइस हे और एमे सब किसान मन तक तो नहीं पहुंच पाइस हे। वहाँ के जो सोसाइटी के जो प्रबंधक हे और कुछ चुनिंदा जागरूक किसान हे, तेमन ला जानकारी मिले हे और ओकर से अब गांव में पूरा खुशी के लहर फैले हुए हे और ओमन पहली बार इस तरह से जो है कोई चैनल में प्रसारण होए के बाद त्वरित निराकरण के खबर पा करके बहुत ही खुश हैं और उनके कहना है कि जब दूध लेके शुरू होही न्यूज़ 36 फिर पहुंचे, ओमन के प्रतिक्रिया ले, ओमन खुशी और ओमन के धन्यवाद और आभार ला भी प्रस्तुत करे। जी, तो न्यूज़ 36 प्रमुखता ले ये खबर ला दिखाए रहिस हे, जेकर बाद जिला प्रशासन रायगढ़ ह एमा कार्रवाई करत हुए, एमा संज्ञान लेवत हुए अब दुग्ध उत्पादक मन ला ये छूट दिए हे। मोहन जी, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। तो आप मन देखे हो कि कैसे जिला प्रशासन ह एमा अब ये फैसला लिए हे कि जो आवश्यक सेवा हे ओला जारी रखे जाही, अउ अब जो दुग्ध उत्पादक हे ओमन अपन दूध के बिक्री कर पाही। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।